जय जोहार, जय छत्तीसगढ़। लुबी जीजी ब्लॉग में स्वागत हे। हमन जाथन कुलेश्वर महादेव के दर्शन करे बर। ये देखो, अभी हमन जाबो अब कुलेश्वर महादेव के मंदिर दर्शन करे बर। अउ ये दे नदिया के कुछ ऐसे नजारा हे, शाम हो गे हे, है ना? अउ वो दे कुलेश्वर महादेव के मंदिर दिखत हे। अभी हमन जावत हन। अउ ये देखो नदिया, ये दे एक कन अउ तहन पहुँच गेन कुलेश्वर महादेव के मंदिर। फिर हमन इहाँ करे हन दर्शन कुलेश्वर महादेव के। अउ बने रहा मोर ब्लॉग वीडियो में म्यूजिक के साथ। ए दे एक कन अउ तहान अब कुलेश्वर महादेव के दर्शन करात हों आप मन ला। सब झन बने रहो मोर ब्लॉग वीडियो में। ए दे कुलेश्वर महादेव, सब झन दर्शन करे हन। ओकर बाद ए दे एती ला घूमत रहे हन। अउ घूमे के बाद लक्ष्मण झूला, सब झन ए दे सब डहान ला दर्शन करत हन, है ना। अउ ए दे छोटे से सुंदर बाल गोपाल। अउ ऐसे ही बने रहो मोर ब्लॉग वीडियो में। ओकर बाद हमन ह लक्ष्मण झूला में कुछ वीडियो बनात रहे हन, इसने हे तेमे हमर मन से अंते तंते होवत रहिस हे, तब भी से अलवा जलवा बना हन। ओकर बाद हमन जाबो नवापारा, जहाँ हमन ह आम जूस पियत हन। ओकर बाद गायत्री मन ह गुपचुप खाथे। अउ ऐसे ही वीडियो देखे बर मोर चैनल ला लाइक सब्सक्राइब करे बर झन भूलव।